शिवनाथ नदी के बाढ़ म बोहा गे सुपेला भिलाई के एक झन युवक ह। गोताखोर मन करत हावे ओकर खोजबीन अउ तलाश। दुर्ग म इतवार के दिन एक लड़का ह फ्रेंडशिप डे के पिकनिक मनाए बर गे रिहिस हे। फेर उही दौरान अचानक शिवनाथ नदी में बोहाए से ओकर कोनो पता नइ चले हे। बताया जात हे कि दोस्त मन के साथ में पिकनिक मनाए बर गे ये लड़का ह अचानक शिवनाथ नदी में डूब गिस। दोस्त यार मन से मदद मांगे बर आग्रह घलो करिस, लेकिन दोस्त यार मन के तीर में रस्सी अउ कोनो दूसर सामान नइ होए के सेती लड़का आखिर तेज बहाव के शिकार होके बाहिर निकल गे। पुलिस डहार ले बताया गे हे कि ये युवक के पहचान सुपेला कॉलोनी निवासी 17 साल के विकास यादव के रूप में करे गे हे। रविवार के करीब शाम 4 से 5 बजे के बीच ये विकास यादव ह अपन संगवारी मन संग पिकनिक मनाए बर गे रिहिस हे। फेर जेवरा सिरसा खमरिया भाटा के तीर म शिवनाथ नदी के बहाव काफी तेज रिहिस हे। उहां अचानक ये लड़का के उतरे से बहाव के बीच में जाए से विकास यादव भी बोहा गिस। पुलिस अउ गोताखोर के टीम ह अभी ओकर पता लगाए के प्रयास करत हे, फेर अभी तक के ओकर कोनो जानकारी नइ मिल पाए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।